लढो शिकावच। वा। नंबर एकेरो। नंबर एकेरो। त्याने भैया, हा। भजन पूजन कशासारू रच? माणसात माणूस येण्यासाठी। भजन पूजन कशासाठी? वा, माणसात माणूस येण्यासाठी। मनक्या माणुसकी आये सारू भजन पूजन साधू संत केगे छ। हाव। हमारी गुरु मारी केगो छ। काय? भजन पूजन कशा? मनक्या मायरो। हा। कल्प बाजू जावच। हा। आणि सुकल्प म्हणजे माई मातेर माई भरावच। हाव नी। करतानी भजन छ। भजन छ। अतरा बोलतो यो। नितर मारे बापून, हा। नायक बापून सुख शांती मळणू। हा। आणि भजने सुरुवात करू छु। वा। सद्गुरु सेवालाल श्री राम राम। दीक्षा गुरु प्रेम सिंह रामदास बापू की जय। चराचरे मा वासेवाळी माय मातारी नाई। रोमा रोमा मा वासेवाळी माय मातारी नाई। चराचरे मा भरान उरी रे। हाव। महिमा तारी नाई। वा। रोम रोमेम भरान उरी। हा, महिमा तारी नाई। वा। बाप दादा कीर्तन कीदे। कीदे। बाप दादा भजन कीदे। हा। तोड हाक मारू सगुणी माया। मावेरी। ले गरज रकमेरी माया। वा। अबे महाराज बी केरे छे। हावनी। तोन हाक मारू भरोसण माया। मावेनी गजरा तोडे माया। ए गजरा तोडे माया। वा रे वा। कुणसो गजरा न काई को? वो तोनच मालम। ओए बाप दादा के? हा। ले गरज रकमेरी माया। वा। ए समाज गरज रक करता केदी। हा। लोक साधू संत केगे। केगे। अरे मारा तो ले गजरा तोडे माया। हा। हा, के हा। काई हरकत छे? हा, पण वो उल्लेख करनो होता हूँ। हा। प्यारे भैया, हा। चराचरे मा वासेवाळी। हमारो दत्ता भाऊ। हाव। हमार ज्योति त्याताई हमारो मामा जगदंबा देवीरो भजन कररो छ केताई। हा। ए समती 101 रुपया। आणि दीक्षा। हा। प्यारे भैया। हा। चराचरे मा भरान उरी छे। हा बरे। ओर सारी शक्ती दुसरी कोई छे। कोई छे। ई शक्ती। हा। से युक्ती बताई छे। हा। करताई आपण शांत छ। शांत छ। नी तो काई खरो छ। काई छे। हा। हा। लोक केदिने। काई? फुलात फुल हो जायचे। वा। सगळ्यात प्रेम आईचे। आईचे। हावा। याडी सोय कोई देव देवता मोठे छे। लखोपती बाप न रहो। हा, लाख रुपयारो बाप, तीन दमडीरी याडी, याडीरो उपकार फिटेनी। फिटेनी। बेटी बेटाती रुटेनी मैया। हा, हा। बापेती जन कटेनी। कटेनी। हा। असे साधू संत केगे छ। चले गे। माया वस माया। माया बडी चोटी फासो ले बेटी बा। हा, हा। हाव। फासो लेन बेटी छ। बेटी छ। पण फासो लेन बेटी छ। हाव। फासो चुकाय हो तो कते चुको छ? हो, संत संगत में लाभ घणेरा, मिट जीवेरो अंधेरा। हाव। हा। संत संगेर माई बेसणो। बेसणो। मनक्यान कळ वाते। कळच। नी तो काई खरो छ। काई खरो छे। रातेन महाराज भजन बोलरो थो। हाव। सांभळ लिदो। सांभळ लिदो। छोड दिनो परे। काने माईन छोड दिनो ओडी। चराचरे माई वासेवाळी। हा। आचे घडिया घडीला। घडिया। घडिया घडी। हावनी। घडिया घडन उंदुन से वताई इतनी। वताई। करतरी आपण शान छ। बाप दादा या बेटानी गायन किदे। हा, उद्योग लेला पहिला। गायन किदे। हा। पण ई 64 कलारो गणपती। गणपती। वंशेरो माणसं। आज बेसगो। आज बेसगो। हा। मोहन राठोड, देशांती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। रटाळेकर। हा। ए बापूरो मोटो छोरा अनिल राठोड। हा। ए संती 101 रुपया। दिनो, धन्यवाद। धन्यवाद प्यारे भाइयों। हा। चला, चला, माय हुआ। बोल मेरे भाई। सारी जगत निर्माण किदी। हाव। हा, शक्ती, आवडी शक्ती। आवडी शक्ती छ। शक्ती केतानी भक्ती छ। हावनी। पण 33 कोटी गणपतीनी मान छ। मान छ। तो आपण वो गणपती जे छ पार्वती मेलेर छोरा। मेलेर छोरा। साती देवी मेलेर छोरा सद्गुरु सेवादास महाराज। हाव। आपणे समाज रंग लाव। रंग लायो। सद्गुरु सेवादास महाराज। हावनी। वो आपणे समाज पेलो गण। पेलो गण। पेलो गण आपण गायचं, काई गायचं? काई गायचं? निरगुण निराकार। साहेबराव राठोड, करंदोली संत 51 रुपया पारितोषिक। देखो, निर्गुण निराकार रे। हा। जय जय सेवालाल। वाह। निर्गुण निराकार। हा। हा। जेथे नव्हते काही, तेव्हा जन्मले स्वयं गोसाई। वाह। जसो आपण समाजेमध्ये काहीच कोनी होतो। काही कोनी। तरी सद्गुरु सेवादास महाराज आयो। निर्गुण निराकार हेताई आयो रे। कताई नंगारा वाजो रे। कताई नंगारा वाजो। नाहीतर आपणेन भजन पूजन काई कोनी मालम रे। ए, ढेमसा चाले आवत। ढेमसा कोनी रे, दुल्ला। दुल्ला। हा, आपण नाम काय रे आरण्य? लागलो तो कला पदम गुंग हे। हाव। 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 अब काय को बाई मोटको, भिया मोटो, करणी मोटो, करणो मोटो, असो ही हमार भागे माई चालू। उच्च रामारो। येळे देखल लोक कडक। घाव। आणि आचे जर भजन बोललो। काय कसं बेजो केलं? काय धोतरा भजन बोललो तो। हा, नाच, नाच। निरगुण निराकार। साती देवीर मेलेरो बाळा। हा। हा? गोर समाजेम जन्मोरो पोरिया तारा। हा। तारे गळेम घाला फुलेरी माळा। वा रे वा। का घाला? पाच पंचेरो भजन शिकायो। हा। अबे समाजेरो पेलो ज्ञान रही छ। ईच। निरगुण निराकार। समाजेर माई अवतार लेताणी। हा। आज केदरे साधू संत केदरे। समुद्र पार मलार छेनी। सेवाभाया सोई आपणे समाजेर माई देव छेनी। देवच छेनी रे। हा, बरं। आपणे समाजेर माई। हा। देव ईच। ईच। तर दी शब्द मोरो गण गाय प्यारे भाइयो। हा। कारण का? हा। आपण टाइम छे। टाइम छे। हा, वसंत राठोड, राव उमरी, 11 रुपया पारितोषिक। जय सेवालाल, जय सेवालाल। देखो। हा। नाम लेत गए वचर मनक्या। राजेश जाधव, हे कोतापल्ली, 11 रुपया पारितोषिक। आणि ठीक छे। सामळ, नाम लेत गए हजार। अरे भैया, धन्यवाद सर, नवीन नवीन झिरके छे, मार झिरके लाग कोनी। नाम लेत गए हजार। ये नगरीरो नायक चलेगो आज। आज नगरीरो नायक चलेगो। और पब्लिक वो नाम सामने सर्वा मेले। हा। पछे नाम लेती काई वच बा? हा बनी। देव भजेती काई वच? हा। काई वच? काई वच? देव भजेती काई वच? हा बा। नाम लेती काई वच? काई वच? साधू संत कसे? हा। नाम लेती काई हजार। मोहन राठोड, येरो बारक्या भाई, ये सौती 51 रुपया पारितोषिक। प्यारे भैया, नाम लेती काई वच रे? हा। अन देव भजेती काई वच? राम नाम ई तो सबने रवाड़े। सुपर कान लगा साबो। हा। ये भी धरा रे आत्मान कुड़ी। बोल मेरे भाई। हा। हा। ये भी हमारा हो जाए। ए छोरा। हा, बोल। एक सामने रवाड़ी। वाह मेरे भाई। हा। ये भी हमारा हो जाए। अरे सुभाष रे, और कोतापल्ली, ये सौती 21 रुपया पारितोषिक। प्यारे भैया। हा। असो नाम आपणे शेर मातेर माई रेणो। हा। नाम जे छ, अरे, धणे माई रेणो। हा। लका सुभाष जुनार, एर सामती 50 रुपया पारितोषिक आव। सेवाभाई जयको। प्यारे भैया, असो नाम से हृदयेम रकाडो रे। हा। से ध्यानेम रकाडो रे। हा। गुरु माऊली ये प्रेम भजन बोलाव छ। हा। तम लक्ष रकाडो। हा। ये प्रेम भजन बोलाव छ। हा। नकरा तो हमारे घर 36 नकरा छ। हा। नकरा काम करण वताव छ, पण कोनी। हा। ये जागे नकरा करण वताव नी। का? ई जागा कशेर छ? नारदेर। नारदेर छ। हा। जाधव हीरालाल, ए सामती 21 रुपया पारितोषिक आव। 11, 11, 21 मत कर। 11 रुपया पारितोषिक आव, जय सेवालाल, जय सेवालाल। वाह। चव्हाण प्रेम, चोरगाम रेवाळो, बापुरो मोटो जमाई, एर सामती 51 रुपया पारितोषिक आव, जय सेवालाल। राठोड रोहिदास, अरे वा, परमडोली, एर सामती 21 रुपया पारितोषिक आव, जय सेवालाल, जय सेवालाल। प्यारे भाइयो, हा। नाम बाईक पे जाओ। नाम एक सुंदर छ। हा, नाम एक काई छ। हा। एक गंगा छ। गंगा। गंगारे माई आंगोळी करलो। करलो। तो हम तो। वोनच कत नाम कीर्तन सादर पाय सोपे, जळतील पापे जन्मांतरी जे। पाप केती भराव छ? नामेती। नामेती। हा। विघ्न केती कट छ? नामेती। ये घरे माई विघ्न पडलो। तो? ये घरे माई दुःख पडलो। हा। आज ये नाम जर सारी गामे आवत पुरे समज दे। नाम जपता वाया कोण गेला, कोण ऐकला। ये नगरी माई जर नाम सारी घरोघर जर चलेगो। हा। तो ये घरेरो काय करगो? काय राठोड आत्माराम, एर सामती 11 रुपया पारितोषिक आव, प्यारे भाइयो। हा। टाइमेर बंधन छ। हा। आपण भजन काही बडबड करिया, हा, तो जम कोनी। तो असो छ, भजनेर माई, नामेर माई मनक्या लिंग रेणो। हा। पण छोटो सो बापुरो म दसेको भजन बोलू छु। हा, नानक्या सो। बारक्या सो। हा। नट गम गई माया रे झोलेमा, नट गम गई, नट गम गई माया रे झोलेमा। वाह, वाह, वाह। नट गम गई माया रे झोलेमा, नट गम गई माया रे झोलेमा। जाधव जयवंतराव उमरी, अरे उमरी, एर सामती 21 रुपया पारितोषिक। नट गमा गई रे माया झोलेमा। हा। ई संसार माया झोले माई। माया झोल छ, काई छ भिया ई? ई झोल छ। हा। हा, जाधव पुष्पाबाई। परमडोली। हा, परमडोली। ये बापू नानकी बेटी। बेटी, एर सामती 51 रुपया पारितोषिक आव। हा। नट गमा गई। हा। मायार झोलेमा। हा। संसार भी माया छी। माया छ। हा। हा। ई मायार लार काई काई लागत छ? काई काई लागत छ? काई काई लागत छ? हा। बापू चलेगो। चलेगो, आपण भी जायच वाळा छा। आपण भी जायच छा। हा। बेटी रोरी हूँ बड़ा बड़ा। बड़ा बड़ा। बेटा रोरे हूँ बड़ा बड़ा। पण आज आंगणो सुनो दिसारो छ। आज आंगणो सुनो दिसारो। हावनी। पण ई कसे सारू रोरे छ? कसे सारू से, हिते सारू कर। मार बाप रे तो। तो आचो, सारी मांडप आचो लागे वाळ। हा, हा। मार बाप रे तो। तो? तो सारी गामेन समाळा आवड। हावनी। मार बाप रे तो। भिया। पिसा वटान लावड। भिया रे। मार बाप रे तो। हा। तो गावडी चरावड। हा, दादा, भिया। याद माया। एवढी याद करूची एक वात सांभळ। नट गमा गई माया रे झोलेमा, नट गमा गई माया रे झोलेमा। गमा गई माया रे ये गरीबेरो कार्य रे। वत बापू आन गणपती। हा, जे। हा। वोनच कत पत मेडी रो बदल वोनच। मती तो। हा। मग कधी कधी कार्यक्रम बोलाव नी म्हणे। हा, वने। तो चले जाऊ। चले जाऊ। या नातराम बी बापू पे हुबर जावा। हुबर जावा। एखादी केरी गरीबे जर तेरवी कार्य जर घणो। तो ओसे जाता रेणो रणसूर। वत जान बापू हुबर जावा। हुबर जावा। अन कती जर झगडो वेरो। हा, तो वते हुबर जा। वते हुबर जावा। जाय दो के दे। पण आवडी उमरी तांडेवाळ लोक वात सांभळ रे। सांभळ रे बिचारे। हावा। धन्य गामेर महिमा भाई। ये गामे कवडी नगरी छी। कवडी 300 घरेर वस्ती छी, केते 300, 400 घरेर। तीन झुपडीम तीन नाक। बायो, गडबड मत करो बायो, सात। हा। तीन झुपडीम तीन नाक, जागो जाग। हावनी। आता कमस कम 200 घरेर वस्ती। 300, 350 घर ते 200 मत करिया। घरेर वस्ती छ। वो तो एकच नायक छ। एकच नायक सारी। हा। गरीबेरो काम करे। करे। नायक बी बिचारी अतरी हुशार। अतरी आच रे जना तो उंदुर नाम लेरे लोक। म दिटो एक वा। हा। मार पोतीर सगाई मा दिटो। दिटो। नायक घरो फरन चालरी। हा। ए चालो फळा गरीबेर कार्य छ। पोतीरो कार्य छ। करे ना। हाव रे। हा, वन कच देवमूर्ती। वनच कच देवमूर्ती। हा। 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 नी तो बस काई जगेम कीर्ती। जगे माई कीर्ती। काई ठाली बी छ न काई भरी बी छ। छ, छ, छ। पण ठाली भरी करस पेक्षा, हा, पण भरी करा, भरी जा। अरे। आवडी नथ गम गई। गमगी। गम गई पई येर ऊपर। हाव। अब नायक बापू, हा, जसो काम करगो। करगो। ये उमरी तांडेर माई जसो काम करगो। वसो। वसो। और छोरा करणो रे आशा छ। वसो करणो। हा। हमारा आशा शेर छ। शेर छ। अतरा बोलतो हो। हा। कारण की मन इदे टाइम अनुसार भजन बोलणो छ। टेमेर बंधन छ नी। टेमेर बंधन छ नी। हा। पछ जेतु आजो, आजो रे सेवा अवतारी, आजो, आजो रे सेवा अवतारी। जोर जोरेती मारू तुकारी, जोर जोरेती मारू तुकारी। दयाळू जरा पामा। जय सेवालाल, सद्गुरुनाथ।